बिस्मिल्लाह रहमान रहीम FM 99.4 तो राशिद हिजाजी तुहाडी खिदमत हाजिर प्रोग्राम खुशबू। जी हाँ, ये तुहाडी खुशबू, इस प्रोग्राम की खुशबू, थोड़ी खुशबू साढ़े को पहुँच रही है और जाहिर है प्रोग्राम की खुशबू ना तुसी एंजॉय कर रहे हो। हर बुध नूं 2 to 4 PM तक तुहाडा दोस्त तुहाडा होस्ट राशिद हिजाजी तुहाडे नाल नाल और तुसी साडे नाल तुहाडा साडा सांझ रहेगा ठीक 4 PM तक। अज असी तुहाडे नाल जिहड़ी गलबात करांगे इंज समझो कि वह तुहाडी गल है साडी गल है इस पूरी इंसानियत की गल है। वह की है कि असी एक दूजे के दुख सुख च शरीक होना क्यों छड़ दिता, एक सवाल है। सच्ची गल है, मेरे जहन च बड़ी देर तो यह सवाल उठ रहा है कि असी अपने दौर च ही कदरों अपने हथों खोते हुए देख रहे हैं। कोई एक जमाना सी कि दुख सुख च शरीक होंदे सी, दिलों शरीक होंदे सी, कोई दिखावे वास्ते नहीं। चलो अपने जिहड़े भैन भरा ने, अपने रिश्तेदार ने, अजीज़ ने, उन्हां दी खुशियां च उन्हां दी गमियां च तो बंदा शामिल होंदा ही सी। सच्ची गल है, आले दुआले नेड़े हमसाए थोड़ा बहुत तलक रखण वाले, जानन वाले ना जानन वाले भी एक दूजे की खुशियां च भी शरीक होंदे सी, एक दूजे के दुख च भी शरीक होंदे सी। तो इहदे नाल ही इंसानियत भलाई दे नाल अगे वध रही सी। और कहा जाता सी कर भला होवे भला। तो अज की हो गया कि असी एक दूजे के बेगाने हो गए हैं, वक्खो वक्ख हो गए हैं, आपो तापी पै गई है। ये तो मैं चाहवागा अज असी गलबात करिए तो तुसीं साडे नाल सांझ पावो, अपने अपने ख्याल दसो कि इंज क्यों होया है ते सानू हुण किवें मुड़ के जाना चाहिए उन्हां कदरां नूं संभालन वास्ते, जदों एक दूजे का एहसास करिए, एक दूजे का ख्याल करिए, एक दूजे के दुख सुख शरीक होइए, एक दूजे के दुख वंडिए और एक दूजे की खुशियां च इंजॉय करिए। तो वट्सअप नंबर 051-9291-521 ये तुसी साडे नाल सांझ पा सकते हो, 051-9291-521 051-9291-521 ये वट्सअप नंबर है ना, ते तुहाडियां डायरैक्ट कॉलां भी लैंदे ने। हाँ जी जी, कौन? ताबिश नकवी साहब मेरे नाल बैठे ने और बड़े इहतमाम दे नाल तुहाडी कॉलां सुनदे ने, फिर मैं दसदे ने। ते तुसी कॉल किहदे ते करनी है, 051-9291-521 051-9291-520 ਇਹਦੇ ਤੁਸੀਂ ਕਾਲ ਕਰੋਗੇ ਤੇ 051-9291-521 ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਵਟਸਐਪ ਸਾਡੇ ਨਾਲ ਆਣਗੇ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾਵਾਂਗੇ ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਹਸਬੇ ਸਾਬਕ ਹਸਬੇ ਮਾਮੂਲ ਜਿਵੇਂ ਸਾਡੀ ਰੀਤ ਹੈ ਉਹ ਕੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦਾ ਆਗਾਜ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਆਰਫਾਨਾ ਕਲਾਮ ਨਾਲ। ਤੇ ਲਓ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਸੁਣੋ, ਸ਼ਾਹ ਹੁਸੈਨ ਦਾ ਕਲਾਮ ਹੈ ਔਰ ਗਾਇਆ ਹੈ ਆਪਦਾ ਪਰਵੀਨ ਨੇ, ਰੱਬਾ ਮੇਰੇ ਹਾਲ ਦਾ ਮਹਰਮ ਤੂੰ। ਵੈਲਕਮ ਬੈਕ, ਤੁਸੀਂ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਖੁਸ਼ਬੂ ਰਾਸ਼ਿਦ ਹਿਜਾਜ਼ੀ ਦੇ ਨਾਲ FM 99.4 ਪੰਜਾਬ ਰੰਗ ਅਤੇ ਰੰਗ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ। ਅਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਜਿਹੜੀ ਖੁਸ਼ਬੂ ਆ ਨਾ ਭਰੀ ਹੋਵੇ ਨਾ ਤਾਂ ਫਿਰ ਕਿਆ ਹੀ ਬਾਤ ਹੈ। ਔਰ ਖੁਸ਼ਬੂ ਤੁਹਾਡਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ, ਔਰ ਅੱਜ ਬੁੱਧ ਹੈ ਨਾ ਅਤੇ ਬੁੱਧ ਨੂੰ ਯਾਦ ਰੱਖਿਆ ਕਰੋ। ਮੈਂ ਲਾਹੌਰੋਂ ਆ ਨਾ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ 2 to 4 PM ਤੱਕ, ਅਤੇ ਅੱਜ ਵੀ ਤੁਹਾਡਾ ਸਾਡਾ ਸਾਂਝ ਰਹੇਗੀ 4 PM ਤੱਕ। ਅਤੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਜਿਸ ਮੌਜੂ 'ਤੇ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਉਹ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ। ਇਹ ਸਵਾਲ ਹੈ ਮੇਰਾ, ਸਵਾਲ ਉਦੋਂ ਹੀ ਉੱਠਦਾ ਨਾ ਕਿ ਜਦੋਂ ਕੋਈ ਮਹਿਸੂਸ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਕੋਈ ਡੈਵੀਸ਼ਨ ਮਹਿਸੂਸ ਕੀਤੀ। ਇਹ ਸਾਡੀ ਰਵਾਇਤ ਸੀ, ਰਵਾਇਤ ਜ਼ਿੰਦਾ ਰਹਿਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਇਹ ਸਾਡੇ ਤਰੀਕੇ ਔਰ ਸਲੀਕੇ ਸੀ, ਇਹ ਸਾਡੀ ਤਹਿਜ਼ੀਬ ਸੀ, ਉਸ ਤਹਿਜ਼ੀਬ ਨੂੰ ਤਬਿੰਦਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਇਹਨੂੰ ਮਿਟਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦਾ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣਾ। ਅਤੇ ਅੱਜ ਮੈਂ ਸਵਾਲ ਉਠਾ ਰਿਹਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਅਤੇ ਇਹਦਾ ਜਵਾਬ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਚਾਹਾਂਗਾ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਖੁਸ਼ੀਆਂ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣਾ ਭੁੱਲ ਗਏ ਹਾਂ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਗਮ 'ਚ ਦੂਸਰੇ ਦੀ ਕੋਈ ਦਾਦਰਸੀ ਕਰਨਾ ਭੁੱਲ ਗਏ ਹਾਂ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਦਾ ਸਾਥ ਦੇਣਾ ਸਾਨੂੰ ਯਾਦ ਹੀ ਨਹੀਂ, ਆਪੋ ਤਾਪੀ 'ਚ ਪਏ ਹਾਂ, ਇਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕੀ ਹੈ? ਇਹ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ। ਇਹ ਗੱਲ ਹੈ ਤੁਹਾਡੀ, ਇਹ ਗੱਲ ਹੈ ਮੇਰੀ, ਇਹ ਗੱਲ ਹੈ ਸੁਸਾਇਟੀ ਦੀ, ਔਰ ਸਾਨੂੰ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਅਤੇ ਸੋਚਣਾ ਵੀ ਚਾਹੀਦਾ ਔਰ ਦੇਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਆਖਰ ਇਹ ਸੁਨਹਿਰੀ ਸੁਨਹਿਰੀ ਅਸੂਲ, ਇਹ ਸੋਹਣੀਆਂ ਸੋਹਣੀਆਂ ਗੱਲਾਂ ਅਸੀਂ ਕਿਉਂ ਭੁਲਾਈ ਬੈਠੇ ਹਾਂ। ਇਹ ਗੌਰ ਕਰਨ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਸੋਚਣ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਮਲ ਕਰਨ ਦੀ ਵੀ ਗੱਲ ਹੈ। ਅਤੇ
ਐ ਸਰਦਾ ਸਾਂਝ ਭਾਈ ਜੇ ਪਰਵੇਜ਼ ਹੋਣੀ ਨੇ ਇਹ ਇੱਥੇ ਹੈ ਨੇ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਸਰਗੋਧਾ ਤੋਂ ਲੇਕਿਨ ਇਸਲਾਮਾਬਾਦ 'ਚ ਐਫ 11 ਤੋਂ ਸਰਦਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਟੈਲੀਫੋਨ 'ਤੇ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਇਸੇ ਟੋਪਿਕ 'ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਪਹਿਲਾਂ ਵਾਕਈ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦੀ ਕਸ਼ਿਸ਼ ਹੁੰਦੀ ਸੀ ਜਿਵੇਂ ਕਹਿੰਦੇ ਖਿੱਚ ਪੈਂਦੀ ਸੀ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦੀ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਬੰਦਾ ਯਾਦ ਵੀ ਕਰਦਾ ਸੀ ਭੁਲਾਉਂਦਾ ਨਹੀਂ ਸੀ ਅਤੇ ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਜਦੋਂ ਕਿਸੇ ਦੀ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਹੁੰਦੀ ਸੀ ਕੋਈ ਮੁਸੀਬਤ ਹੁੰਦੀ ਸੀ ਕੋਈ ਗਮ ਹੁੰਦਾ ਸੀ ਅਤੇ ਅੱਗੇ ਵੱਧ ਕੇ ਉਹਦਾ ਸਹਾਰਾ ਬਣਦੇ ਸਨ ਦੂਰ ਦਰਾਜ਼ ਤੋਂ ਲੋਕ ਆ ਪਤਾ ਹੁੰਦਾ ਨਾ ਕਿ ਆਪਣੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਤਕਲੀਫ ਹੋ ਗਈ ਹੈ ਈਵਨ ਕਿ ਉਹ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਕਿਸੇ ਨੇ ਬਿਮਾਰ ਵੀ ਹੋਣਾ ਪਤਾ ਲੱਗਣਾ ਨਾ ਅਤੇ ਇੰਨੇ ਜ਼ਰਾਏ ਵਸਾਇਲ ਵੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਜਲਦੀ ਪਹੁੰਚਣ ਦੇ ਲੇਕਿਨ ਅੱਪੜਨਾ ਪਹੁੰਚ ਜਾਣਾ ਬਿਮਾਰ ਪੁਰਸੀ ਕਰਨੀ ਦੂਸਰੇ ਦੀ ਸਾਥ ਦੇਣਾ ਔਰ ਥੋੜ੍ਹਾ ਬਹੁਤ ਜਿੰਨਾ ਹੋ ਸਕਦਾ ਉਹਦੀ ਹੈਲਪ ਵੀ ਕਰਨੀ ਅਤੇ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਹੈ ਪਰਵੇਜ਼ ਜੀ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਗੱਲਾਂ ਕੀਤੀਆਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਗੱਲਾਂ ਦਾ ਤਾਂ ਅਸੀਂ ਰੋਣਾ ਰੋ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਅੱਜ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਇਹ ਤਾਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾਓ ਵਟਸਐਪ ਨੰਬਰ ਹੈ 051-9291-521 ਅਤੇ ਕਾਲ 051-9291-520 ਇਹ ਤੁਸੀਂ ਕਾਲ ਕਰੋਗੇ ਨਾ ਤਾਂ ਤਾਬਿਸ਼ ਨਕਵੀ ਸਾਹਿਬ ਸੁਣਨਗੇ ਅਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਇਹ ਕਾਲ 'ਤੇ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਕੀਤੀਆਂ ਹੋਣਗੀਆਂ ਨਾ ਅਸੀਂ ਫਿਰ ਔਨ ਏਅਰ ਵੀ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਜਿਵੇਂ ਉਹਨੇ ਪ੍ਰਵੇਸ਼ ਸਾਹਿਬ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਅਤੇ ਨੰਬਰ ਨੋਟ ਕਰ ਲਓ 051-9291-520 ਲਓ ਜੀ ਹੁਣ ਨਾਲ ਨਾਲ ਅਸੀਂ ਚਾਹਵਾਂਗੇ ਇੱਕ ਹਲਕੀ ਫੁਲਕੀ ਤਫਰੀਹ ਵੀ ਹੁੰਦੀ ਰਹੇ ਕਿ ਮਿਊਜ਼ਿਕ ਵੀ ਚੱਲਦਾ ਰਹੇ ਅਤੇ ਤੁਹਾਡੀ ਪਸੰਦ ਵੀ ਸ਼ਾਮਿਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅਤੇ ਆਪਣੀ ਪਸੰਦ ਵੀ ਸਾਨੂੰ ਦੱਸ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕੀ ਸੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਕਿਹੜੀ ਗਾਇਕੀ ਸੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਕਿਹੜਾ ਗੀਤ ਸੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਕਿਹਦੀ ਆਵਾਜ਼ 'ਚ ਸੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਖੁਸ਼ਬੂ ਹੈ ਨਾ ਤੁਹਾਡਾ ਹੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਅਤੇ ਤੁਹਾਡੀ ਖਾਹਿਸ਼ ਤੁਹਾਡੀ ਫਰਮਾਇਸ਼ ਸਿਰ ਮੱਥੇ 'ਤੇ ਅਤੇ ਇਹ ਸਾਨੂੰ ਲਓ ਜੀ ਅਸੀਂ ਹੁਣ ਨਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਆਪਣੀ ਪਸੰਦ 'ਤੇ ਨਾ ਸੁਣਾ ਦਈਏ ਸਾਡਾ ਵੀ ਦਿਲ ਕਰਦਾ ਨਾ ਕੁਛ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸੁਣਾਈਏ ਅਤੇ ਇਹ ਸਾਡੇ ਤਾਬਿਸ਼ ਨਕਵੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਪਸੰਦ ਤੋਂ ਅਸੀਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਅਰਫਾਨਾ ਕਲਾਮ ਸੁਣਾਇਆ ਅਤੇ ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਨਗਮਿਆਂ ਦਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਗੀਤ ਨੇ ਤੁਹਾਡੀ ਪਸੰਦ ਦੇ ਅਤੇ ਤਾਬਿਸ਼ ਨਕਵੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪਸੰਦ 'ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਸੁਣਾ ਰਿਹਾ ਮੈਨੂੰ ਤੇਰੇ ਜਿਹਾ ਸੋਨਾ ਹੋਰ ਲੱਭਦਾ ਨਾ ਹਮਦ ਅਲੀ ਖਾਨ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਬੜਾ ਹੀ ਪਿਆਰਾ ਗੀਤ ਸੁਣੋ ਅਤੇ ਫਿਰ ਪਰਤ ਕੇ ਵਾਪਸ ਆਉਂਦੇ ਹਾਂ ਵੈਲਕਮ ਬੈਕ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਖੁਸ਼ਬੂ FM 99.4 ਪੰਜਾਬ ਰੰਗ ਅਤੇ ਰੰਗ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਤੁਹਾਡਾ ਦੋਸਤ ਤੁਹਾਡਾ ਹੋਸਟ ਰਾਸ਼ਿਦ ਇਜਾਜ਼ੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਠੀਕ 4 ਵਜੇ ਤੱਕ ਹਾਂਜੀ ਹਰ ਬੁੱਧ ਨੂੰ ਹੁੰਦਾ ਨਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਤੁਹਾਡਾ 2 ਤੋਂ 4 ਤੱਕ ਯਾਦ ਰੱਖਿਆ ਕਰੋ ਅਤੇ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਸਰਨਾਵਾ ਹੈ ਉਹ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਖੁਸ਼ੀ ਗਮੀ 'ਚ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਇਹ ਮੈਂ ਸਵਾਲ ਉਠਾਇਆ ਇਹਦਾ ਮੈਨੂੰ ਜਵਾਬ ਦਿਓ ਵਟਸਐਪ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਅਤੇ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਇਹ ਸਾਨੂੰ ਇਹ ਫੇਸਬੁੱਕ 'ਤੇ ਆਇਆ ਜੀ ਫੇਸਬੁੱਕ ਵੀ ਨਾਲ ਨਾਲ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਅਤੇ ਫੇਸਬੁੱਕ 'ਤੇ ਵੀ ਲੋਕ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾ ਰਹੇ ਨੇ ਇਹ ਮੁਜ਼ੰਮਲ ਸਾਹਿਬ ਨੇ ਲਈਆ ਤੋਂ ਅਤੇ ਇਹ ਸਲਾਮ ਪੇਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਅਤੇ ਜੀ ਵਾਲੇਕਮ ਅਸਲਾਮ ਲਓ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਅਸੀਂ ਸਲਾਮ ਕਬੂਲ ਕਰ ਲਿਆ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਕਿਹਾ ਜੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਹੈ ਜੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ ਮੁਜ਼ੰਮਲ ਸਾਹਿਬ ਇਹ ਫਿਰ ਮੁਜ਼ੰਮਲ ਸਾਹਿਬ ਇਕੱਲੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਗਏ ਇਹਨਾਂ ਕਿਹਾ ਜੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਸਲਮਾ ਵੀ ਹੈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਫੈਜ਼ਾਨ ਵੀ ਹੈ ਅਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਅਸੀਂ ਰਲ ਕੇ ਸੁਣਦੇ ਪਏ ਹਾਂ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਂਝ ਪਾਈ ਹੈ ਸਾਡੇ ਨਾਲ ਇਸ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਨੂੰ ਪਸੰਦ ਕੀਤਾ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਅਤੇ ਇਹ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ ਆਈ ਸੀ ਅਫਜ਼ਾ ਦੀ ਕਲਰ ਸੈਦਾਂ ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੜੀ ਸੋਹਣੇ ਅੰਦਾਜ਼ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀਤੀ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਜੀ ਮੈਂ ਪਹਿਲੀ ਦਫਾ ਸ਼ਰੀਕ ਹੋ ਰਹੀ ਹਾਂ ਤੁਹਾਡੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ 'ਚ ਅਤੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ ਅਤੇ ਹੁਣ ਫਿਰ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਪਏ ਜੀ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾਈ ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਅਤੇ ਬੜਾ ਚੰਗਾ ਲੱਗਾ ਅਤੇ ਗੱਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀ ਕਹੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਲੋਕ ਨਾ ਕਿਸੇ ਦੀ ਤਕਲੀਫ ਦਾ ਅਹਿਸਾਸ ਕਰਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਅਹਿਸਾਸ ਕਰਨ ਅਤੇ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣ ਨਾ ਦੁੱਖ ਸੁੱਖ 'ਚ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਅਹਿਸਾਸ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੋਰ ਅਫਸਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਅਤੇ ਅਸੀਂ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਲੋਕ ਛੋਟੀ ਛੋਟੀ ਗੱਲਾਂ 'ਤੇ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨਾਲ ਲੜ ਪੈਂਦੇ ਨੇ ਝਗੜ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਰੁੱਸ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਅਤੇ ਇਹ ਤਾਂ ਵਾਧਾ ਹੋ ਗਿਆ ਇਸ ਚੀਜ਼ ਵਿੱਚ ਲੜਾਈ 'ਚ ਝਗੜੇ 'ਚ ਨਾਰਾਜ਼ਗੀ 'ਚ
एक दूजे नाल रंजिशां पानियां, एक दूजे नाल रुसना, इहदे ही ते असीं वाधा देखदे पए हां। ते लेकिन जिहड़ा दुख सुख शरीक होना, इहदे च बड़ा घाटा हो गया। लोकी अहसास ही नहीं करदे, अहसास करनगे ते शरीक होणगे। बिल्कुल सही जी अफसा जी, असीं तुहाडे नाल इतफाक करदे हां कि जिहड़ी तुसीं गल कही है इहो ही इस गल दा मोढ है कि अहसास ही नहीं। अहसास ही मर गया तो की किसी के दुख शरीक होना, की किसी के सुख शरीक होना। ये पिछे तो एक अहसास की दौलत होंगी है। तो अल्लाह करे कि वह अहसास बेदार हो, बल्कि जिंदा हो। अहसास जिंदा होएगा तो सोसाइटी जिंदा होएगी, माशरा जिंदा होएगा, इंसानियत जिंदा होएगी। वरना की है, अहसास तो बगैर तो बंदा एक लुथड़ा ही है। सच्ची गल, अहसास नाल ही जिंदगी है, एहसास नाल ही प्यार है, एहसास नाल ही अट्रैक्शन है। एहसास होएगा तो जिंदगी सोहनी लगेगी। और सच्ची गल है, एहसास होएगा तो फिर खुशबू का भी एहसास होएगा। हिस्सी मर जाए, एहसास ही ना होवे तो चंगी माड़ी दा कोई फर्क ही होंदा। फिर तो बंदा बिल्कुल आपो तापी, अफरा तफरी, और एक इंसान ते जानवर च फिर की फर्क रह गया। जानवर भी खाता पीता, उन्हें भी भुख लगती है, तू अपना पेट भर लैंदा, तो सारी जी जिंदगी का दारो मदारी इसे दे खाना पीना तो मर जाना। बंदा तो हो जड़ा एक दूजे के वाकई दुख सुख शरीक हों, अपने भैन भरावान के, अपने आले दुआले, अपने अजीजा के, बल्कि जिदा जिदा तलक है ना इंसानियत नाते ना, उदा एहसास करना चाहिए। तो अफजा जी, थोड़ा बड़ी अच्छी सांझ पाई है। असी अगे लैके प्रोग्राम चलते हैं, ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜੀ ਪਸੰਦ ਹੈ ਉਹ ਵੀ ਅਸੀਂ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖਦੇ ਹਾਂ, ਆਪਣੀ ਪਸੰਦ ਨੂੰ ਵੀ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖਦੇ ਹਾਂ, ਤੁਹਾਡੀ ਸਾਡੀ ਜਿਹੜਾ ਪਸੰਦ ਰਲਦੀ ਹੈ ਨਾ, ਵਾਹ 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 ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ। ਅਤੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਨਵੇਂ ਤੋਂ ਮੁਰਾਦ ਹੈ ਤਾਂ ਪੁਰਾਣਾ, ਲੇਕਿਨ ਮੈਨੂੰ ਇੰਝ ਲੱਗਦਾ ਜਦੋਂ ਵੀ ਮੈਂ ਸੁਣਦਾ ਨਾ, ਮੈਂ ਜ਼ਾਤੀ ਤੌਰ 'ਤੇ ਫੀਲਿੰਗ ਦੱਸ ਰਿਹਾ, ਜਦੋਂ ਵੀ ਮੈਂ ਸੁਣਦਾ ਡਾਕਟਰ ਮਾਸੂਮ ਅਨਵਰ ਦੇ ਇਸ ਗੀਤ ਨੂੰ, ਤਾਂ ਉਹਦੇ 'ਚ ਇੱਕ ਨਵੇਂ ਨਵੇਂ ਮਫਹੂਮ ਨਿਕਲਦੇ ਨੇ, ਨਵੀਂ ਨਵੀਆਂ ਜਿਹਤਾਂ, ਨਵੇਂ ਨਵੇਂ ਰੁੱਖ ਸਾਹਮਣੇ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਉਹ ਲੇਕਿਨ ਉਹ ਆਉਂਦੇ ਉਦੋਂ ਨੂੰ ਜਦੋਂ ਬੰਦਾ ਸੋਚਦਾ, ਜਦੋਂ ਗੌਰ ਕਰਦਾ। ਅਤੇ ਹਰ ਚੀਜ਼ ਸੋਚਣ ਵਾਸਤੇ ਜਾਂ ਗੌਰ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਗੱਲ ਕਹਾਂਗਾ, ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਕਿਸੇ ਅਹਿਸਾਸ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਅਤੇ ਜ਼ਰਾ ਆਪਣੇ ਅਹਿਸਾਸ ਦੀ ਨਿਗਾਹ ਨੂੰ ਖੋਲ੍ਹੋ ਔਰ ਸੁਣੋ ਇਹ ਗੀਤ ਡਾਕਟਰ ਮਾਸੂਮਾ ਅਨਵਰ ਦਾ, ਵੀ ਅਸਾਂ ਤੈਨੂੰ ਕੀ ਆਖਣਾ। ਗੌਰ ਨਾਲ ਸੁਣਨਾ, ਫਿਰ ਆਉਂਦੇ ਹਾਂ ਪਰਤ ਕੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਇਸ ਗਾਣੇ ਤੋਂ ਬਾਅਦ। ਵੈਲਕਮ ਬੈਕ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਖੁਸ਼ਬੂ, ਆਪਣੇ ਦੋਸਤ ਆਪਣੇ ਹੋਸਟ ਰਾਸ਼ਿਦ ਇਜਾਜ਼ੀ ਦੇ ਨਾਲ, ਔਰ ਤੁਹਾਡਾ ਸਾਡਾ ਸਾਂਝ ਰਹੇਗਾ ਠੀਕ 4 ਵਜੇ ਤੱਕ। ਹਾਂਜੀ, ਹਰ ਬੁੱਧ ਨੂੰ 2 ਤੋਂ 4 ਵਜੇ ਤੱਕ ਖੁਸ਼ਬੂ FM 99.4 ਪੰਜਾਬ ਰੰਗ ਅਤੇ ਰੰਗ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ। ਅੱਜ ਅਸੀਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਇਹ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਗਮੀ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣਾ ਹੀ ਭੁੱਲ ਗਏ ਹਾਂ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ ਸ਼ਰੀਕ ਹੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ। ਕਿਆ ਸੋਹਣਾ ਜ਼ਮਾਨਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਕਿ ਜਦੋਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਸਾਂਝੀਆਂ ਔਰ ਕਿਸੇ ਦਾ ਦੁੱਖ ਹੋਣਾ ਅਤੇ ਉਹਨੂੰ ਦੁੱਖ ਨੂੰ ਵੰਡਣਾ, ਫਿਰ ਜਿਹਦੇ 'ਤੇ ਅੱਲਾ ਨਾ ਕਰੇ ਕੋਈ ਮੁਸ਼ਕਿਲ, ਕੋਈ ਮੁਸੀਬਤ, ਕੋਈ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਆਉਂਦੀ ਸੀ, ਅਤੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਉਸ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨੂੰ, ਉਸ ਮਸਲੇ ਨੂੰ, ਉਸ ਮੁਸੀਬਤ ਨੂੰ ਦੂਰ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਸੀ। ਔਰ ਕੋਈ ਅਗਰ ਐਸਾ ਸਦਮਾ ਆਉਂਦਾ ਸੀ ਤਾਂ ਫਿਰ ਉਹਦੇ 'ਚ ਉਹਦਾ ਗਮ ਹਲਕਾ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਵਾਕਈ ਸ਼ਰੀਕੇ ਕੰਮ ਹੁੰਦੇ ਸੀ। ਅੱਜ ਉਹ ਚੀਜ਼ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ, ਇੱਕ ਦਿਖਾਵਾ ਦਿਖਾਵਾ ਤਾਂ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਜਿਵੇਂ ਪਹਿਲੋਂ ਗੱਲ ਹੋ ਰਹੀ ਸੀ ਔਰ ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਗੱਲ ਹੋ ਰਹੀ ਸੀ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦਾ ਅਹਿਸਾਸ ਕਰਨਾ ਭੁੱਲ ਗਏ ਹਾਂ। ਅਤੇ ਇਹਦੇ 'ਤੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾ ਰਹੇ ਨੇ, ਫੋਨ ਪਾ ਰਹੇ, ਤੁਸੀਂ ਪਾ ਰਹੇ ਹੋ ਨਾ, ਅਤੇ ਇਹ ਸਾਂਝ ਦਾ ਸਿਲਸਿਲਾ ਜਾਰੀ ਰੱਖੋ ਇਸ ਟੋਪਿਕ 'ਤੇ। 051-9291-521 ਵਟਸਐਪ ਹੈ, ਅਤੇ ਕਾਲ 051-9291-520, 051-9291-520 ਇਹ ਕਾਲ, ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ ਡਾਇਰੈਕਟ ਤੁਸੀਂ ਕਰੋ। ਬਾਬਾ ਸ਼ਨਕਵੀ ਸਾਹਿਬ ਸੁਣਦੇ ਨੇ, ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਨੇ, ਅਸੀਂ ਫਿਰ ਔਨ ਏਅਰ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਨੂੰ, ਠੀਕ ਹੈ। ਅਤੇ ਵਟਸਐਪ 051-9291-521 ਜੀ, ਵਟਸਐਪ ਨੰਬਰ ਹੈ 051-9291-521, ਅਤੇ ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ ਨੰਬਰ 051-9291-520। ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾ ਸਕਦੇ ਹੋ ਇਸੇ ਟੋਪਿਕ 'ਤੇ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣਾ ਕਿਉਂ ਭੁੱਲ ਗਏ ਹਾਂ। ਅਤੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾਈਏ ਸ਼ਕੀਲ ਨੇ ਇਸਲਾਮਾਬਾਦ ਤੋਂ,
ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਇੱਕ ਤਾਂ ਇਹ ਵਜ੍ਹਾ ਬਣ ਗਈ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਨਾ ਬਸ ਮੋਬਾਈਲ ਦੀ ਦੁਨੀਆ 'ਚ ਗੁੰਮ ਹੋ ਗਏ, ਜ਼ਿਆਦਾ ਟਾਈਮ ਸਾਡਾ ਮੋਬਾਈਲ 'ਚ ਹੀ ਗੁਜ਼ਰ ਰਿਹਾ ਅਤੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਕੋਲੋਂ ਵਾਕਈ ਦੂਰ ਹੋ ਗਏ। ਜਦੋਂ ਦੂਰ ਹੋ ਗਏ ਤਾਂ ਫਿਰ ਦੁੱਖ ਸੁੱਖ ਵੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਇਸੇ ਗੱਲ ਨੂੰ ਆਫਰੀਨ ਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਅਸੀਂ ਅਗਰ ਬੜਾ ਕੁਛ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਅਸੀਂ ਫੋਨ 'ਤੇ ਹੀ ਦੁੱਖ ਸੁੱਖ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹਾਂ, ਬਸ ਗੱਲ ਖਤਮ ਹੋਈ। ਔਰ ਇਹ ਬਜ਼ਾਹਿਰ ਮੋਬਾਈਲ 'ਚ ਦੇਖਿਆ ਜਾਏ ਤਾਂ ਚੰਗੀ ਮਾੜੀ ਗੱਲ ਤਾਂ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਅਸਲ ਇਹ ਕਿ ਇਹਨੇ ਫਾਸਲੇ ਵਧਾਤੇ ਨੇ ਔਰ ਅਸੀਂ ਮਾਦਾ ਪ੍ਰਸਤ ਹੋ ਗਏ ਹਾਂ। ਇਹ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਆਫਰੀਨ ਉਹਨਾਂ ਨੇ, ਅਤੇ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਗੱਲ ਕਹੀ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਮਾਦਾ ਪ੍ਰਸਤੀ ਹੋ ਜਾਏਗੀ, ਕਿਉਂਕਿ ਇਹਦਾ ਤਾਲੁਕ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨਾਲ ਉਹ ਅਹਿਸਾਸ ਦੇ ਵੱਲ, ਅਹਿਸਾਸ ਦਾ ਤਾਲੁਕ ਰੂਹ ਔਰ ਦਿਲ ਨਾਲ ਹੁੰਦਾ, ਉਹਦੇ 'ਚ ਮਾਦਾ ਪ੍ਰਸਤੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦੇ 'ਚ ਇੱਕ ਰੂਹ ਦੀ ਔਰ ਦਿਲ ਦੀ, ਦਿਲ ਦਾ ਮਿਲਾਪ ਹੁੰਦਾ ਅਤੇ ਰੂਹ ਦੀ ਗਹਿਰਾਈ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਅਤੇ ਫਿਰ ਇਨਸਾਨ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਹੁੰਦਾ। ਜਦੋਂ ਅਹਿਸਾਸ ਮੌਜੂਦ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਦੂਜਾ ਬੰਦਾ ਵੀ ਜਿਹੜਾ ਖੁਸ਼ੀ ਨਾਲ ਜਾਂ ਗਮੀ ਨਾਲ ਦੋ ਚਾਰ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਕਿ ਵਾਕਈ ਕੋਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਰਲ ਕੇ ਖੁਸ਼ ਹੋ ਰਿਹਾ ਜਾਂ ਮੇਰੇ ਗਮ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਹੋ ਰਿਹਾ। ਇਹ ਗੱਲ ਤਾਂ ਬਹੁਤ ਸੋਹਣੀ, ਅਤੇ ਆਫਰੀਨ ਜੀ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾਈ, ਸ਼ਕੀਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ, ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਸ਼ਫੀਕ ਹੁਸੈਨ ਸੁਹਾਨ ਤੋਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਬੈਸਟ ਪ੍ਰੋਗਰਾਮ, ਬੈਸਟ ਆਰ ਜੇ, ਨਾਲੇ ਆਖਿਆ ਜੀ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ ਰਾਸ਼ੀ ਦੀ ਜਾਜ਼ੀ ਜੀ। ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਤੁਹਾਨੂੰ, ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ, ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ 'ਚ ਆਏ ਹੋ, ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾਈ ਹੈ। ਔਰ ਮੈਂ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿੰਦਾ ਹੁੰਦਾ ਅਕਸਰ, ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਕਹਿੰਦਾ, ਮੈਂ ਆਪਣੀ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਨਾ ਅਹਿਸਾਸ, ਉਸ ਅਹਿਸਾਸ ਨਾਲ ਕਹਿ ਰਿਹਾ, ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਕਾਲਾਂ ਆਉਂਦੀਆਂ, ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੇ ਮੈਸੇਜ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਵਟਸਐਪ 'ਤੇ ਆਉਣ ਜਾਂ ਫੇਸਬੁੱਕ 'ਤੇ ਆਉਣ ਜਾਂ ਟੈਲੀਫੋਨ 'ਤੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹੋ, ਮੈਨੂੰ ਇੰਝ ਲੱਗਦਾ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਵਿਹੜੇ 'ਚ ਆ ਗਏ ਹੋ। FM 99.4 ਪੰਜਾਬ ਰੰਗ ਦੇ ਵਿਹੜੇ 'ਚ ਆ ਗਏ ਹੋ, ਉਹ ਖੁਸ਼ਬੂ ਤੁਹਾਡੀ ਆ ਰਹੀ ਹੁੰਦੀ, ਖੁਸ਼ਬੂ ਫੈਲਾ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਹੋ, ਮੁਅੱਤਰ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹੋ ਮਾਹੌਲ ਨੂੰ, ਅਤੇ ਤੁਹਾਡਾ ਮੈਂ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਅਦਾ ਕਰਦਾ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ 'ਚ ਤੁਸੀਂ ਸਾਂਝ ਪਾਉਂਦੇ ਰਿਹਾ ਕਰੋ, ਆਪਣੇ ਜਿਹੜੇ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਆਈਡੀਆਜ਼ ਹੋਣ ਮੌਜੂ ਦੇ ਬਾਰੇ 'ਚ, ਉਹ ਸਾਨੂੰ ਦੱਸੋ, ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਪਸੰਦ ਦੇ ਗੀਤ, ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਨਾਲ ਨਾਲ ਸੁਣਾਉਂਦੇ ਹਾਂ ਨਾ ਗੀਤ, ਗਾਣੇ, ਨਗਮੇ, ਜੋ ਵੀ ਕਹਿ ਲਓ, ਗਜ਼ਲਾਂ, ਕਲਾਮ, ਅਤੇ ਸਾਡੀ ਖਾਹਿਸ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਪਸੰਦ ਦੇ ਮੁਤਾਬਿਕ ਅਸੀਂ ਇਸ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਨੂੰ ਚਲਾਈਏ, ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਖੁਸ਼ਬੂ ਜ਼ਿਆਦਾ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਇਸ ਪ੍ਰੋਗਰਾਮ 'ਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋਵੇ। ਅਤੇ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਸਾਂਝ ਪਾਉਣ ਦਾ ਤਰੀਕਾ ਕੀ ਹੈ, ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ ਕਰੋ 051-9291-520, 051-9291-520, ਔਰ ਵਟਸਐਪ 051-9291-521, 051-9291-521, ਇਹ ਸਾਡਾ ਵਟਸਐਪ ਨੰਬਰ ਹੈ। ਅਤੇ ਵਟਸਐਪ ਸਾਨੂੰ ਆ ਵੀ ਰਹੇ ਨੇ। ਇਹ ਗੌਹਰ ਨਾਯਾਬ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਸ਼ੋਅ, ਇਹਨਾਂ ਲਈ ਜਿਹੜੇ ਪਹਿਲੇ ਸੀ ਉਹ ਗੀਤ ਸੁਣਾ ਰਹੇ ਸਨ ਨਾ ਡਾਕਟਰ ਮਾਸੂਮਾ ਦਾ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਪਸੰਦ ਕੀਤਾ। ਇਹਨਾਂ ਕਿਹਾ ਜੀ ਬਹੁਤ ਹੀ ਅੱਛਾ ਇਹ ਗਾਣਾ ਹੈ, ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਡਾਕਟਰ ਮਾਸੂਮਾ ਅਨਵਰ ਦੇ ਗਾਣੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਵਾਕਈ ਬੜੇ ਪਸੰਦ ਨੇ। ਅਤੇ ਗੌਹਰ ਨਾਯਾਬ ਜੀ ਤੁਸੀਂ ਪਸੰਦ ਕੀਤਾ, ਅਤੇ ਤੁਹਾਡੀ ਪਸੰਦ ਸਾਡੀ ਸਿਰ ਮੱਥੇ 'ਤੇ, ਅਸੀਂ ਇਹ ਵੀ ਤਾਂ ਸਾਡੀ ਖਾਹਿਸ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਪੇਸ਼ ਕਰੀਏ ਤੁਹਾਨੂੰ ਪਸੰਦ ਆਵੇ, ਔਰ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਪਸੰਦ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਕਰੋ ਉਹ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸੁਣਾਈਏ। ਗੌਹਰ ਨਾਯਾਬ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਰਹਿਮਤਾਬਾਦ ਤੋਂ ਰਾਣਾ ਨਵੀਦ ਸਾਹਿਬ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਬੜੀ ਚੰਗੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨੇ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪਸੰਦ ਕੀਤਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਨੂੰ ਔਰ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਮੌਜੂ ਨੂੰ। ਤੁਹਾਡਾ ਬੜਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ ਰਾਣਾ ਨਵੀਦ ਸਾਹਿਬ। ਅਤੇ ਇੱਕ ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਕਾਲ ਆਈ, ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ, ਸਾਡੇ ਮੁਸਤਕਿਲ ਲਿਸਨਰ ਨੇ ਔਰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਹਰ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸਾਂਝ ਵੀ ਪਾਉਂਦੀਆਂ ਨੇ। ਹਾਂਜੀ, ਮਿਸਿਸ ਸਈਦ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਵਾਕਈ ਅੱਜ ਦਾ ਜਿਹੜਾ ਟੋਪਿਕ ਹੈ ਨਾ, ਇਹ ਬੜਾ ਚੰਗਾ ਹੈ ਔਰ ਸਾਨੂੰ ਇਹ ਖਿਆਲ ਰੱਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਇਹਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦਾ ਜਿਹੜੀ ਅਸੀਂ ਭੁਲਾਈ ਬੈਠੇ ਹਾਂ। ਔਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਦੂਜਿਆਂ ਦੀ ਖੁਸ਼ੀਆਂ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣ ਨਾਲ ਨਾ ਉਹਦੀਆਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੁਨੀਆਂ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ, ਡਬਲ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ, ਦੋ ਗੁਣਾ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ। ਗੱਲ ਤਾਂ ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਆਖੀ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਦੂਜੇ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਸ਼ਰੀਕ ਹੁੰਦੇ ਨਾ ਅਤੇ ਉਹਦੀ ਖੁਸ਼ੀ ਕਹਿੰਦੇ ਦੁਬਾਲਾ ਹੋ ਗਈ, ਡਬਲ ਹੋ ਗਈ, ਦੁਨੀਆਂ ਹੋ ਗਈ। ਅਤੇ ਨਾਲ ਹੀ ਕਹਿੰਦੇ ਜੇ ਕਿਸੇ ਦੇ ਗਮ ਸ਼ਰੀਕ ਹੋ ਨਾ ਅਤੇ ਗਮ ਉਹਦਾ ਅੱਧਾ ਰਹਿ ਜਾਂਦਾ। ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ, ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕੀਤੀ ਮਿਸਿਸ ਸਈਦ ਜੀ। ਨਾਲੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਅਸਲ ਗੱਲ ਇਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕੀ ਹੈ, ਵਜ੍ਹਾ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੱਸਤੀ। ਇੱਕ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਨਫਸਾ ਨਫਸੀ 'ਚ ਪੈ ਗਏ, ਆਪੋ ਤਾਪੀ 'ਚ ਪੈ ਗਏ ਹਾਂ, ਆਪਣੇ ਨਫਸ ਦੀ ਬਸ ਸੋਚੀ ਦਾ। ਅਤੇ ਜਦੋਂ ਬੰਦਾ ਨਫਸ ਪ੍ਰਸਤੀ 'ਚ ਆ ਜਾਵੇ, ਨਫਸਾ ਨਫਸੀ 'ਚ ਆ ਜਾਵੇ, ਅਤੇ ਫਿਰ ਤਾਂ ਇਨਸਾਨ ਉਸ ਮੁਕਾਮ 'ਤੇ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦਾ
जिन्हों अशरफुल मखलूक किया गया, बल्कि उन्होंने कहा है कि इंसान की सब तो वड्डी ताकत है कि अपने नफ्स से काबू पावे, और जो अपने नफ्स से काबू पा लेंदा उस तो वड्डा बंदा कोई नहीं। तो फिर जो वड्डा बंदा बनता तो इन्हों गलों बनता ना कि तुसी दूजे के दुख शरीक होंगे हो, दूजे के सुख शरीक होंगे हो, दूजे की खुशियां अपनी खुशियां समझते हो, दूजे के दुख भी अपना दुख समझ के उस और मसला हल करने की कोशिश करते हो। मिसी सही जी बड़ी सोहनी गल्लां आखिया ने, और असं शुक्रिया भी अदा करते हैं कि तुम बड़ा इनवॉल्व होकर साडे प्रोग्राम सुनते हो और साडे नाल सांझ भी पाते हो, तुहाडा बहुत बहुत शुक्रिया। लो जी हुण असीं चलदे हां फिर उधर ही। हाँ जी किधर भला, तुसीं सुनना चाहते होंगे ना सोहने सोहने गाने, तो असीं तो बड़ा ही सोहना गाना सुना रहे थान जी। आवाज़ है ज़िशान रोकड़ी दी, रांझना। लो सुनो तो असीं फिर परत के आने हैं, तो फिर तुहानूं मैं एक दफा नंबर दस देव वट्सअप का 051-9191-521। ये वट्सअप है 051-9291-521। तो टैलीफोन कॉल्स हाँ जी डायरैक्ट करो ना, आबिश नवकी साहब बैठे ने तुहाडी कॉल सुनने वास्ते, फिर मैं दसते ने मैं फिर तुहाडी जी गल्लां बातां मैं ऑन एयर करदा। वो जे नंबर 051-9291-520 ये तुसी कॉल करो तो असी फिर तुहाडी गल्लां नूं ऑन एयर करांगे। लो सुनो ज़िशान रोकड़ी होना दा गाया हुआ खूबसूरत गाना रांझना। जी वेलकम बैक, तुसी सुन रहे हो प्रोग्राम खुशबू राशिद हिजाजी दे नाल FM 99.4 पंजाब रंग ते रंग जिंदगी दे। रजिया सुल्ताना उन्होंने साडे नाल सांझ पाई है वट्सअप दे जरिए, उन्होंने कहा जी बेस्ट शो खुशबू, बेस्ट चैनल FM 99.4 पंजाब रंग से, बेस्ट टॉपिक। रजिया सुल्ताना जी तुसी साडे चैनल नूं पसंद कीता, साडे प्रोग्राम नहीं पसंद कीता, इस टॉपिक नहीं पसंद कीता, तो ये जिहड़ा प्रोग्राम है ना ये सच्ची गल है, तुहानूं मैं दसां इहदे च मेरी पूरी टीम की कोशिश भी शामिल है और पूरी इनवॉल्वमेंट भी, फिर ये सोहनी जी खुशबू तुहाडे तक पहुँचती है। मेरे स्टेशन डायरैक्टर ने नासर अहमद साहब, मेरे प्रोड्यूसर ने ताबिश नकवी साहब, और साड़ी टीम दे बड़े एक इंपॉर्टेंट इमरान बेग, ये जो मेरा साथ देंगे ना इस खुशबू नू फैलाण च, इस प्रोग्राम नू संवारण च, ते फिर सोहना जिहा प्रोग्राम तुहाडे तक पहुँचदा। तो फिर रजिया सुल्ताना तुसीं भी तारीफ करदे हो कि प्रोग्राम बेस्ट प्रोग्राम है, तो बेस्ट प्रोग्राम चों बनाउण वास्ते मेरे नाल नासर अहमद, ताबिश नकवी ते इमरान बेग, मैं सच्ची गल है दिलों बड़ा शुक्रिया अदा करदा, और मैं लाहौरों आना प्रोग्राम करने वास्ते, और इन्हां दी अगर मुहब्बत शामिल ना होंदी सच्ची गल है मैं दूजी दफा नहीं सी आना, साफ जी गल है। ये मैं अपनी टीम का बड़ा दिलों शुक्रिया अदा कर रहा, और मैं रोज़े दे नाल है, मैं वैसे भी मेरी आदत है कि मेरे को झूठी तारीफ होंदी नहीं, ये वाकई काबिले तारीफ है मेरी टीम, और बड़ा सोहना काम करती है, तो सोहना जै फिर प्रोग्राम तुहाडे तक पहुँचता है, तो मैं शुक्रिया अदा करदा इन्हां अपनी टीम का भी, तो नाल रजिया सुल्ताना तुहाडा भी, और बाकी भी जिहड़े मेरे सुनने वाले ने पसंद करते ने सांझ पाते ने टैलीफोन कॉल के जरिए, वट्सअप के जरिए, फेसबुक के राही, तो फिर मैं सुना देना तुम दस देना है कि साडा टैलीफोन नंबर जे 051-9191-520, तो वट्सअप नंबर 051-9291-521। लो जी आसफ ने रवात तो, रवात एक जगह है एक पिंडी के कोल ही है, भारत चुके है साढ़े ना जिते जिते भी लोग सुनते हैं प्रोग्राम साढ़े ना सांझ पाते हैं, बाज लोग तो दूजी जगह तो भी आए होंगे ने, ते लेकिन जोड़े इतने रवाद तो मेरा साड़ी रेंज हैगी उतों तक पहुँचते साडा, तो साढ़े आसफ ने उन्होंने रवाद तो प्रोग्राम सुनते पे ने, तो उन्होंने कहा जी कि मैं भी मेरी एक फरमायश है, मेरी फरमायश का गाना सुना दो, तो लो जी फिर तुहाडी फरमायशां सिर मत्थे ते, मैं तो पहलों ही कहना कि मेरे प्रोग्राम च ज़्यादातर उही गीत और नगमे शामिल होंदे ने जिन्हों तुसी पसंद करदे हो, बस गल लेंजे कि अपनी पसंद दस दिया करो, फिर देखो तुहाडी पसंद लई सजदा प्रोग्राम। तो आसफ उन्होंने पसंद किया नूरजहान दे गीत नूं, मलका तरन्नम नूरजहान ने गाया, फुरसत मिले तो बुला लिया कर। लो तुसी भी सुन लो, असी भी सुन लैने,
ਤੇ ਜੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਬੁਲਾਉਣਾ ਤੇ ਇਹ ਗੀਤ ਹੀ ਮੇਰਾ ਸੁਣਾ ਦਿਓ ਫੁਰਸਤ ਮਿਲੇ ਤੇ ਬੁਲਾ ਲਿਆ ਜੀ ਵੈਲਕਮ ਬੈਕ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਖੁਸ਼ਬੂ FM 99.4 ਪੰਜਾਬ ਰੰਗ ਤੇ ਰੰਗ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਅੱਜ ਦਾ ਸਰਨਾਮਾ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣਾ ਕਿਉਂ ਭੁੱਲ ਗਏ ਹਾਂ ਇਹਦੇ 'ਤੇ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਅਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਤੁਹਾਡੀ ਪਸੰਦ ਦੇ ਗੀਤ ਔਰ ਨਗਮੇ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਸੁਣਾ ਰਹੇ ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਵਟਸਐਪ ਵੀ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲਸ ਵੀ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਅਤੇ ਅਸੀਂ ਫਿਰ ਜਵਾਬ ਵੀ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਤੁਹਾਡੇ ਪੈਗਾਮਾਂ ਦਾ ਵੀ ਤੁਹਾਡੀ ਕਾਲਸ ਦਾ ਵੀ ਅਤੇ ਵਟਸਐਪ ਵਾਸਤੇ ਨੰਬਰ ਹੈ 051-92-91-5521 051-92-91-521 ਵਟਸਐਪ ਨੰਬਰ ਅਤੇ ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ ਵਾਸਤੇ ਡਾਇਰੈਕਟ ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ ਜਿਹੜੇ ਤਾਬਿਸ਼ ਤੱਕ ਵੀ ਸੁਣਦੇ ਨੇ ਅਤੇ ਅਸ ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਦੱਸਦੇ ਨੇ ਮੈਂ ਫਿਰ ਔਨ ਏਅਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਕਰਦਾ 051-92-91-520 051-92-91-520 ਇਹ ਵੇ ਕਾਲ ਨੰਬਰ ਅਤੇ ਵਟਸਐਪ ਨੰਬਰ ਤੁਹਾਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਦੱਸਦਾ ਅਤੇ ਟੋਪਿਕ ਵੀ ਕੀ ਹੈ ਟੋਪਿਕ ਹੈ ਅੱਜ ਦਾ ਸਰਨਾਮਾ ਹੈ ਵਾ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣਾ ਕਿਉਂ ਭੁੱਲ ਗਏ ਹਾਂ ਭੁੱਲਣ ਦਾ ਲਫ਼ਜ਼ ਇਸ ਤੋਂ ਕਹਿ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਡਾ ਇਹ ਕਲਚਰ ਸੀ ਸਾਡੀ ਤਹਿਜ਼ੀਬ ਦਾ ਇੱਕ ਸੋਹਣਾ ਰੰਗ ਸੀ ਸਾਡੀ ਸੁਸਾਇਟੀ ਦਾ ਸੋਹਣਾ ਚਲਨ ਸੀ ਲੋਕਾਂ ਦੇ ਇੱਕ ਸੋਹਣਾ ਸੋਹਣਾ ਮੇਲ ਵਰਤਨ ਸੀ ਹੁਣ ਮੇਲ ਵਰਤਨ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਆਇਆ ਸੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਨੂੰ ਆਪਣੀ ਖੁਸ਼ੀ ਸਮਝੋ ਦੂਸਰੇ ਦੇ ਗਮ ਸ਼ਰੀਕ ਹੋਵੋ ਲੇਕਿਨ ਹੁਣ ਅਫਸੋਸ ਹੈ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਇਸੇ ਵਾਸਤੇ ਮੈਂ ਸਵਾਲ ਉਠਾਇਆ ਔਰ ਦੇਖੋ ਤਕਲੀਫ ਹੁੰਦੀ ਕੀ ਤਕਲੀਫ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਭੁੱਖ ਦੀ ਤਕਲੀਫ ਹੈ ਅੱਲਾ ਨਾ ਕਰੇ ਜਦੋਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਖਾਣ ਪੀਣ ਵਾਸਤੇ ਰੋਟੀ ਨਾ ਮਿਲੇ ਖੁਰਾਕ ਦੀ ਕਿੱਲਤ ਹੋਵੇ ਪੇਟ 'ਚ ਫਾਕੇ ਹੋਣ ਅਤੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਕਿਸੇ ਦੀ ਭੁੱਖ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਉਹਦੀ ਭੁੱਖ ਨੂੰ ਨਾ ਮਿਟਾਉਣਾ ਇਸ ਤੋਂ ਵੱਡੀ ਸੰਗ ਦਿਲੀ ਕੀ ਹੈ ਇਸ ਤੋਂ ਵੱਡਾ ਜ਼ੁਲਮ ਕੀ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਤੁਹਾਡੇ ਭੁੱਖੇ ਬੱਚੇ ਭੁੱਖੇ ਬਜ਼ੁਰਗ ਭੁੱਖੇ ਲੋਕ ਭੁੱਖ ਨਾ ਤੜਫ ਰਹੇ ਹੋਣ ਉਹਨਾਂ ਦੀ ਭੁੱਖ ਪੂਰੀ ਨਾ ਹੋ ਰਹੀ ਹੋਵੇ ਕਿਸੇ ਵੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਮਹਿੰਗਾਈ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਹਾਲਾਤ ਦੀ ਸੰਗੀਨੀ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੁਰਬਤ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਅਤੇ ਤੁਹਾਡੀਆਂ ਅੱਖਾਂ ਬੰਦ ਹੋਣ ਇੰਝ ਤਾਂ ਨਹੀਂ ਸੀ ਹੁੰਦਾ ਪਹਿਲਾਂ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਸੀ ਹੁੰਦਾ ਦੇਖਿਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਕਿ ਆਪ ਖਾਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਣੇ ਰੱਜਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਦੂਸਰੇ ਦੀ ਭੁੱਖ ਨੂੰ ਦੂਰ ਕੀਤਾ ਜਾਏ ਇਹ ਕੋਈ ਐਡੀ ਵੱਡੀ ਗੱਲ ਵੀ ਨਹੀਂ ਸਮਝੀ ਜਾਂਦੀ ਸੀ ਮੈਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਯਾਦ ਹੈ ਕਿ ਹਰ ਘਰ 'ਚ 2-4 ਰੋਟੀਆਂ ਵੱਧ ਪਕਾਈਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਸਨ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਕੋਈ ਤਾਂ ਰੋਟੀ ਮੰਗਣ ਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਹੁਣ ਦੇਤੀ ਜਾਂਦੀ ਸੀ ਕੁਛ ਆਪ ਖਿਆਲ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਸੀ ਔਰ ਇਹਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਅੱਲਾ ਰੱਬੁਲ ਇੱਜ਼ਤ ਜਿਹੜਾ ਖਾਲਕ ਔਰ ਮਾਲਕ ਹੈ ਪੂਰੀ ਕਾਇਨਾਤ ਦਾ ਅੱਲਾ ਪਤਾ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਔਰ ਅੱਲਾ ਨੇ ਕੀ ਪੁੱਛਣਾ ਇਹਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਜਿੰਨੀਆਂ ਮਰਜ਼ੀ ਨੇਕੀਆਂ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਨਮਾਜ਼ਾਂ ਹੱਜ ਦੇ ਪੱਲੜੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਲੇਕਿਨ ਅੱਲਾ ਨੇ ਪੁੱਛਣਾ ਕਿ ਮੈਂ ਭੁੱਖਾ ਸਾਂ ਮੈਨੂੰ ਤੁਸੀਂ ਰੋਟੀ ਨਹੀਂ ਖਵਾਈ ਅੱਲਾ ਕਰੀਮ ਨੇ ਕਹਿਣਾ ਕਿ ਮੈਂ ਭੁੱਖਾ ਸਾਂ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਤੁਸੀਂ ਰੋਟੀ ਨਹੀਂ ਖਵਾਈ ਓਹੋ ਮੌਲਾ ਕਰੀਮ ਜ਼ਾਤੇ ਬਾਰੀ ਤੂੰ ਤਾਂ ਇਸ ਰੋਟੀ ਤੋਂ ਬੇਨਿਆਜ਼ ਹੈ ਤੂੰ ਕਿਵੇਂ ਭੁੱਖਾ ਹੋ ਰਹਿ ਸਕਦਾ ਅਤੇ ਬਾਰੇ ਇਲਾਹੀ ਤੋਂ ਜਵਾਬ ਆਏਗਾ ਕਿ ਮੇਰਾ ਬੰਦਾ ਭੁੱਖਾ ਸੀ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਉਸ ਭੁੱਖ ਦਾ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਤੁਸੀਂ ਉਹਦੀ ਭੁੱਖ ਨਹੀਂ ਮਿਟਾਈ ਇਹ ਅੱਲਾ ਕਰੀਮ ਦਾ ਸਵਾਲ ਹੋਣਾ ਹੈ ਕਿ ਇੱਕ ਭੁੱਖੇ ਬੰਦੇ ਦੀ ਭੁੱਖ ਨੂੰ ਅੱਲਾ ਨੇ ਆਪਣੀ ਜ਼ਾਤ ਨਾਲ ਵਾਸਤਾ ਕਰ ਲਿਆ ਉਹ ਵਾਅਦਾ ਉਲਾ ਸ਼ਰੀਕ ਹੈ ਲੇਕਿਨ ਉਸ ਭੁੱਖੇ ਬੰਦੇ ਦੀ ਆਪਣੇ ਭੁੱਖੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਉਹਨੇ ਫਿਰ ਤੁਹਾਡੇ 'ਤੇ ਜ਼ਿੰਮੇਦਾਰੀ ਪਾ ਤੀ ਮੇਰੇ 'ਤੇ ਜ਼ਿੰਮੇਦਾਰੀ ਪਾ ਤੀ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਜ਼ਿੰਮੇਦਾਰ ਪਈ ਜਿਹਨੂੰ ਅੱਲਾ ਨੇ ਆਪਣਾ ਰਿਜ਼ਕ ਵਫਰ ਅਤਾ ਫਰਮਾਇਆ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਰਿਜ਼ਕ ਦਿੱਤਾ ਮੇਰੇ ਰਿਜ਼ਕ ਵਿੱਚੋਂ ਦਿੱਤੇ ਜੋ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਬੰਦੇ ਦੀ ਭੁੱਖ ਮਿਟਾਉਣੀ ਸੀ ਅਤੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਮਿਟਾਈ ਅੱਲਾ ਨੇ ਆਪਣੀ ਜ਼ਾਤ ਨਾਲ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਭੁੱਖ ਇਹ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਦੁੱਖ ਜੇ ਭੁੱਖ ਦਾ ਦੁੱਖ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਦੁੱਖ ਹੈ ਇਹਦੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਆ ਕਰੋ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਦੇਖ ਰਿਹਾ ਕਰੋ ਔਰ ਫਿਰ ਸਰਕਾਰ ਮਦੀਨਾ ਨਬੀ ਕਰੀਮ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਦੀ ਉਸ ਹਦੀਸ ਨੂੰ ਯਾਦ ਰੱਖੋ ਆਪਦੇ ਫਰਮਾਨ ਨੂੰ ਯਾਦ ਰੱਖੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਤੁਹਾਡੇ 'ਚੋਂ ਕੋਈ ਉਹ ਬੰਦਾ ਸਾਹਿਬ ਈਮਾਨ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਮੇਰਾ ਉਮਤੀ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਮੇਰਾ ਗੁਲਾਮ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਮੇਰਾ ਮੰਨਣ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਕੌਣ ਜਿਹੜਾ ਤੇ ਖੁਦ ਰੱਜ ਕੇ ਸੁੱਤਾ ਪੇਟ ਭਰ ਕੇ ਸੁੱਤਾ
ते ओदे आंडी गुआंडी च ओदी हमसायगी च कोई भुखा सौ गया। फिर फरमाया कि हमसाए च कौन शामिल है, 40 सज्जे 40 घर खब्बे 40 घर सामने 40 घर पिछे, यानी हिसाब लाओ 160 घरां दा कफील है एक मर्दे मोमन, एक मुसलमान, एक साहिब ईमान जिदा ईमान है अल्लाह ते अल्लाह दे रसूल ते, जिहड़ा दावा करदा है कि मैं सरकारे मदीना मुहम्मद रसूलल्लाह दा गुलाम हाँ, मैं उन्हां दा मनन वाला, मैं उन्हां दा उम्मती हाँ, तो उहदे ते फिर सरकार ने फर्ज करार देता, फर्ज करार देता। उन्होंने फर्ज इस वास्ते कि उन्हें फिर कता तलगी करती कि फिर तो मेरे का तलग ही कोई नहीं, कौन कि जिरे हमसाया भुखा सुता, तो हमसाया ही दसता कि 40 सज्जे 40 खब्बे 40 पिछे 40 अगे 160 घर की कफालत है कि देख लो उस भुखा तो नहीं कुछ हो रहा। अगर यही हजूर की सुनत हजूर के फरमान से हजूर की हदीस से अमल कर लीए तो मेरा ख्याल को भुखा रह ही नहीं सकता, तो असी तो फिर कहते फिर उम्मती हजूर दे किस तरह उन्होंने नाम लेवा है, कभी सोचा कभी देखिया कि आप तो रज के खाते पे हो, अल्लाह ताला होर ज़्यादा दवे रिजक च होर इजाफा करे, लेकिन उन्होंने हक भी याद रखो जिदा अल्लाह ते अल्लाह दे रसूल ने हुक्म दिता है। तो दूसरा अल्लाह ना करे किसी नूं दुख बीमारी दा आवे, एक तो भुख का दुख है, दूसरा बीमारी का दुख है, कि खुदा ना करे खुदा तो सारे सेहतमंद हो, मेरी दुआ है कि अल्लाह सानू रज के भी रखे रिजक भी दवे और सेहतमंद भी रखे, लेकिन वह बेचारे जिहड़े बीमार हो गए मरीज हो गए, फिर उन्हों का भी तो एक फर्ज बनता है ना, उन्हों वास्ते साडा फर्ज बनता है सेहतमंद लोगों का कि देखन बीमारा का ख्याल रखें। तो अल्लाह ने इस फर्ज न उस तरह ही एक अहमियत देती, उस तरह साढ़े पर जिम्मेदारी आयत करती इस फरमान ना कि अल्लाह ने कहा कि मैं बीमार सी मेरी मिजाज पुरसी नहीं की, वह भी अल्लाह ने अपनी जात ना वस्ता किया। अल्लाह करीम हयो कयूम है, हयो कयूम जिन्हों तो नींद बरूंग भी नहीं आनी, उन्हें कभी बीमार होना है, लेकिन उस बीमार बंदे दे नाल अल्लाह ने वबस्तगी कर दी कि मैं बीमार सा ते तुसी मेरा पता नहीं लिया, मेरी मिजाज पुरसी नहीं की, तो जरा गौर ना देखोगा कि असं ये फर्ज किन्ना पूरा कर रहे हैं। यह भी फर्ज बनता है कि तुसी बीमार का पता लवो, मिजाज पुरसी करो, उसके इलाज अगर नहीं कराने की हिम्मत रखता तो जिन्हें जोगे है वो इलाज से वो मुआवनत करो, उसकी मदद करो, अल्लाह ताला तमाम बीमारा शिफात आ फरमाए, फिर जो तुम किसी बीमार की मदद करोगे वो सदके अल्लाह ताला तुहानू सेहत की दौलत नवाजेगा। तो ये दुख सुख ये दुख ने जिहड़े शरीक होना चाहिए और साढ़े तो फर्ज बनता है, और अव्वल तो हर वेले फर्ज बनता है, एवरी टाइम दिस अवर ड्यूटी, और ये अल्लाह वालों ड्यूटी लगी है कि साढ़े तो फर्ज देर तो तुम बच नहीं सकते, लेकिन रमज़ान के दिहाड़े ने रोज़ों के दिन ने तो ज़्यादा ही एहसास कर लो, ज़्यादा ही देख लवो, 70 गुना अजर मिलेगा आम दिन निस्बत। तो अल्लाह ताला इस दुख सुख शरीक होने की दूजे की सन तौफीक दे, एक माशरती फर्ज भी है। तो मैं जिमें हजूर दे फरमान की सूरत और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जाना एक उम्मत की सीहत में सन याद दिलाया कि असं ये काम करते हैं, साढ़े तो शरी फर्ज ही बन जाता, तो शरी फर्ज भी है, माशरती तकाजा भी है कि असी एक दूजे के दुख सुख शरीक हो। मेरा ख्याल है कि सानू हूँ अखा खोल लेनी चाहिए ने, और फर्ज बनता कि पैगाम अगे भी पहुँचाइए। आप तो मैं यकीन है, इंशाल्लाह यकीन है, क्योंकि मैं दिल की नीयत ना गल कर रहा, और मैं यकीन है कि तुम इस गल पर जरूर अमल करोगे इंशाल्लाह इंशाल्लाह। लेकिन मेरी एक दरखास्त होर भी है, इस पैगाम को अगे भी पहुँचाओ, लोगों ने भी दसो कि कोई गल नहीं, लोगों के दुख सुख आले दुआले शरीक हो जाया करो, खुशी च भी शरीक होया करो, गमी च भी शरीक होया करो। लो ये गल्लां तो फिर जाहिर है ऐसिया ने कि जी हमेशा करते रहना चाहिए, याद भी रखनी चाहिए। ये प्रोग्राम खुशबू तुहाडे वास्ते है, तुहाडा दोस्त तुहाडा होस्ट राशिद हिजाजी हर बुध नूं 2 to 4 PM तक तुहाडे वास्ते प्रोग्राम पेश करदा FM 99.4 पंजाब रंग ते रंग जिंदगी दे। जिवें तुहानूं मैं कहा कि साडे नाल तुसीं इस टॉपिक ते सांझ पाउंदे हो, सांझ पा भी रहे हो, ते असीं फिर नाल नाल दा जिक्र भी कर दिंदे हां। फेसबुक ते ज़मीरुल हसन ने उन्होंने कहा जी जाज साहब अच्छा शो है और अच्छा टॉपिक है। मुहम्मद शुक्रिया जी ज़मीरुल हसन साहब तुम साढ़े सांझ पाई। मुहम्मद वलीद भावनगर देने लेकिन पिंडी च रहिंदे ने, इन्होंने कहा तुहाडा प्रोग्राम सुन रहे हैं,
प्रोग्राम बड़ा ही चंगा है और मैं पसंद भी बहुत है और मैं बड़ी मुहब्बत दे नाल कॉल की थी। पुलिस साहब तुहाडी मुहब्बत का शुक्रिया, असी भी उस मुहब्बत नाल तुहानूं जवाब दे रहे हैं। जीउंदे रहो, वसदे रहो। शकील राजा इन्होंने कहा जी बड़ा प्यारा प्रोग्राम है। अच्छा जी, तुसी भी प्यारे हो, प्रोग्राम तुहाडा प्रोग्राम है, तुहानूं सोहना लगा। और तुहानूं मैं दस दवां, मैं फिर दसन लगा प्यारा प्रोग्राम किवें बनता है। एक कल्ला राशिद जाजी नहीं, मेरी पूरी टीम है। हाँ जी, मेरे कोल बैठे ने सैयद ताबिश नकवी साहब, ये सच्ची गल है, बड़ी मेहनत करते हैं। जो मैं लाहौरों चलता इन्हां नाल मेरा राबता होंदा है ते इस प्रोग्राम वास्ते पूरी तरह तैयार बैठे होंदे ने। और साडे स्टेशन डायरेक्टर ने नासर अहमद साहब और साडी टीम के बड़े इंपोर्टेंट कन्ने इमरान बेग, ये रल मिल के ना तुहाडे प्रोग्राम जी खुशबू, प्यारी प्यारी खुशबू, इन्हां सारे मेरी टीम की खुशबू जे। तो मैं तुहाडा भी शुक्रिया अदा करदा, तो अपनी टीम का भी। शकील राजा की मैं गल कर रहा सा, उन्होंने गल की कर रहा सा, उन्होंने कहा जी प्यारा प्रोग्राम है, तो उस प्यारे प्रोग्राम में मैं दसिया कि प्यारा किवें बनता है। फरमायश भी की जी शाह जी, लो जी मैं फिर शकील राजा साहब तुहाडी जी फरमायश है ना, जिवें कहा सी कि इहनूं कौन सोहना बनांदा, ये साढ़े ताबिश नकवी साहब ने, इन्हें तुहाडा जिहड़ा ना पसंद आ, इन्हां नूं मैं कह दित्ता कि लभो जी निक्का जिहा टोला, निक्का जिहा टोला तो सोहना जिहा टोला। हाँ जी शकील राजा जी, लो फिर सुनो, ये तलाश किया जाए तुहाडे वास्ते ताबिश नकवी साहब ने, तुसी भी सुनो ते असी भी सुनते हैं। निक्का जिहा टोला, सोहना जिहा टोला जी, असी फिर परत के आ गए तुहाडे कोल, ठीक है ना, तुहानूं वेलकम करते हैं। प्रोग्राम खुशबू FM 99.4 पंजाब रंग ते रंग जिंदगी दे। अज असी जिस टॉपिक ते गल कर रहे हैं वो है कि असी एक दूजे दे दुख सुख शरीक क्यों नहीं होंदे, ये क्यों भुल गए हैं कि दूजिया के सुख च शरीक होवो, दुख च भी होवो, खुशियाँ च शरीक हो तो खुशियाँ दुबाला, गम शरीक हो तो गम अद्धे। जिवें अज्ज गल मिसिस सईद ने कही तो मेरे ज़हन च आ गई कि वाकई गल है जी, कोई जदों किसी की खुशी शरीक होंदा ना तो खुशी वाकई वध जांदी है, दुबाला हो जाती है, तो जदों किसी के शरीके गम होंदे हो तो फिर वह गम अद्धा हो जाता, हल्का हो जाता बंदा। ये साड़ी बड़ी सोहनी रवायत सी, बड़ी सोहनी रीत सी, और ये किसी नूं कहना नहीं सी पैंदा, अंदरों दिलों उठती सी आवाज़ कि चलो यार फलाना ने खुशी से बुलाया तो रज जो कहते सज वज के गज वज के उस खुशी शरीक होना, और खुदा ना करे किसी नूं मुसीबत आ जानी, परेशानी हो जानी, तो पूरे एहसास के नाल उन्हां नाल एक इस यानी कि ना सिर्फ शरीक होना बल्कि कोशिश करनी कि जिनी तुसी अगर कोई खुदा ना खास्ता बीमार है तो उसी बीमारी बेच कोई हेल्प की जाए, अगर कोई उदा कोई मसला है तो उस मसले नू हल करने वास्ते उसका साथ दिता जाए। लेकिन कोई ऐसा गम और सदमा पै गया, अल्लाह ना करे कोई किसी अजीज़ की वफात हो गई है, दुनिया चला गया, तो कई कई दिन पूड़ी पा के बैठे रहना, वाकई और जाना दुआए फातिहा पढ़नी, वो गम शरीक होना, ध्यान करना, बल्कि इतों तक होंदा सी कि कोई अगर किसी के घर से एहसान हो जाता जी वफात का, तो कई कई दिन तक ना जे आंढ गुआंढ वाले मिलन मिलान वाले वो घर से जो चुल्हा नहीं सी बलता, वह खुद रिहा के वो खाण पीन का वोदी रोटी का बंदोबस्त करते सी कि इस बेचारे उत्ते ते तकलीफ आई है और तकलीफ मौत का कम आया, तो इन्हों इतला दी कि घर चुल्हा बल्ले के खाण पैन च लगा रहे, लोग एहसास करते से। एक दूर की गल नहीं, साढ़े सामने की गल ने, लेकिन अज अफसोस है कि कोई जाता भी है ना तो बस एवें उत्तों उत्तों ही, तो फिर गल्लां बातां भी उत्थे दो चार मिनट बाद देखो तो सियासत दी गल्लां हो रही होंदी है, कित्थे फूड़ी उत्ते मौत दी सब विशी हुई है, अफसोस और गम दी बजाय बस एक रस्मी जिहा फातिहा पढ़न गए तो बाद इधर उधर दी दुनिया भी गल्लां शुरू हो जाणगियां, वो कदा फशरीके गम होया, कदे गम दा एहसास होया। इस वास्ते जरा सानूं रीविजिट करना चाहिए, सोचना चाहिए कि असीं किधर तुर पए, सब ने मरना है। अपनी मौत को अगर बंदा याद रखे ना तो दूजे की मौत के गम से वाकई सही अफसोस और गम नहीं शरीक होंगे। पर यह गल् ऐसिया ने जिन्हों सच्ची गल सोचते हैं तो थोड़ा जहा अफसोस होंगे, बल्कि बहुत ही अफसोस होंगे। पता नहीं असी वह लोग हाँ कि जिन्होंने ये जी कदर से अपने सामने टुटदियाँ तो मिटदियाँ देखिया, तो अगो कोई नवी कदर मुसबत कदर ने वो कोई सामने आ नहीं रही, बल्कि इंज ही लगता पाया जिमें एक असी तबाही का ढेर बन रहे हैं। अब इखलाकियात की तबाही, समाजियात की तबाही,
एक दूजे दे नाल एहसास करन दी तबाही ते खुदा दे वास्ते मलबे दा ढेर ते ना बनाओ सोसाइटी नूं। तहजीबी तौर ते जिंदा होण दी जरूरत है और सानूं कितों मंगनी नहीं पैनी है तहजीब, साडी अपनी तहजीब है, साडा अपना कल्चर है, इनू जिंदा करना चाहिए है। और बुनियादी तौर पर अगर एहसास नहीं होएगा तो कुछ भी नहीं होएगा। तो पूरे एहसास के नाल असी एक दूजे के दुख सुख शरीक होइए, असी दूजे के दुख सुख शरीक होवेंगे, दूजे साढ़े के दुख सुख शरीक होंगे, तो सोसाइटी फिर हल्की फुल्की होएगी। जो कहते ईजी ईजी हो जाएंगे, हूँ असी ईजमेंट नहीं गए, टीजमेंट से गए, असी एक दूजे की आसानियाँ पैदा नहीं करते, बल्कि दूजे अल्लाह ना करे परेशानी तकलीफ दे के ऐसे लोग भी ने, कोई मैं मुबालगे की गल नहीं, ऐसे लोग भी ने कि दूसरे को तकलीफ दे के खुश होंगे बल्कि खुद तकलीफ पहुँचाते हैं, सामने की गल्लां ने। तो इस वास्ते सोचना चाहिए कि असी किहड़े पासे जा रहे हैं, सोचिए तो सही, फिर अमल का वेला भी आएगा जो असी रिविजिट करके दोबारा अपनी वैल्यूज़ नूं जिंदा करांगे। और सब तो वड्डी वैल्यू यही है कि असी एक दूजे का ख्याल करिए, एक दूजे का एहसास करिए, इस मुआशरे नूं इस सोसाइटी नूं खुशियां का गहवारा बनाइए। खुशियां वंडांगे तो खुशियां मिलनगियां ना, जो तुसी खुशियां वंडोगे तो दूसरे भी खुशियां वंड रहे होंगे, जो सारे खुशियां एक दूसरे पास वंड रहे होंगे तो आपे ही खुशियां खुशियां होंगी। ये खुशहाली जी पैसे नाल नहीं होंगी, खुशियां नाल होंगी, जे मन राजी है ना, दिल खुश है तो खुशहाली खुशहाली है, और खुशहाली उदों ही होंगी है जो एक दूजे का एहसास किया जाए। खुश रहो तो खुश रखो। साढ़े नाल सांझ पाने वास्ते अगे भी तुहानूं नंबर दस्सिया, दोबारा दस रहे हैं कि वट्सअप नंबर है 051-9291-521 ते कॉल नंबर है 051-9291-520। इहदे ते तुसीं साढ़े नाल सांझ पा भी रहे हो, सांझ पा भी सकते हो। टॉपिक तुहानूं दसदा है सरनामा की है कि असी एक दूजे दे दुख सुख च शरीक होना क्यों भुल गए हाँ। ते इस प्रोग्राम च तुहाडी पसंद दे असी गाने भी सुनाने हैं, नगमे सुनाने हैं, कलाम सुनाने हैं, ते तुहाडी फरमायश नूं असी प्रायोरिटी देने हैं, हाँ जी तरजीह देने हैं। ते अपनी फरमायश भी भेज सकते हो कि असी किहड़ा गीत सुनना चाहते हैं, किहड़ा गाना सुनना चाहते हैं, किहड़ा कलाम सुनना चाहते हैं। उहदे नाल ही तुहाडी पसंद की खुशबू ही इस प्रोग्राम की खुशबू की एक खासीयत है कि जिहदे ही तुहाडी मन पसंद शामिल होंदी है। अल्ताफ हुसैन आजिज ने उन्होंने सानूं साडे नाल सांझ पाई है, उन्होंने कहा जी प्रोग्राम चंगा है जी, बहुत शुक्रिया अल्ताफ हुसैन आजिज जी। नाल नाल उन्होंने इशफाक बाबा इशफाक जी की वाह वाह क्या बात है जी, उन्हों का तो कहते ना आबे सरदा लिखण वाले उन्हों की गल्लां सन, सोहनिया गल्लां सन। तो उन्होंने कहा जी कि लोगों नूं तकलीफ ना दिया करो, मैं क्या इबादत करते हो तो लोगों नूं तकलीफ भी देंदे हो, ये उन्होंने कह रहे हैं जे एक जो इबादत करते उन्होंने थोड़ा बहुत ख्याल होंगे ही ना कि अल्लाह की बंदगी करनी है तो फिर अल्लाह के बंदे का भी ख्याल करना, ये उन्होंने मुखातिब कर रहे हैं कि इबादत भी करते हो तो लोगों नूं तकलीफ भी देंदे हो, सदका भी करते हो तो एहसान भी जताते हो, यानी ये नेकियां करने वाले मतलब मुखातब ने। तो जे भुले बैठे ने वैसे ही अल्लाह नूं जिन्हें इबादत करनी ही कोई नहीं, जिन्हें सदका देना ही कोई नहीं, उन्होंने खैर उन्होंने की कहीए, उन्होंने कहदा ख्याल होंदा, उन्होंने गल कर रहे हैं जिन्होंने कम अज़ कम अल्लाह की इबादत का सदका देने का ख्याल तो है ना, लेकिन उत्थे भी एक सवाल उठाते हैं कि तुसीं इबादत भी करते हो तो तकलीफ भी देंदे हो, सदका भी करते हो तो एहसान भी जताते हो। कहने का मकसद है कि उस अल्लाह की इबादत का कोई फायदा नहीं अगर अल्लाह के बंदे तकलीफ पहुँचा रहे हो, तो फिर सदका सदका जाहिर अल्लाह के बंदे देना है, तो इस मुकाम पर अगर सदका दे रहे हो लेकिन सदका देने तो बाद उस एहसान जताना है कि मैं तेन ए फलान दिता सी फलान तेरा काम ना ना ना, फिर की है फिर वो कहें यही मिसाल लें जी कि तुम एक थैली है तुहाडे कोल ते उहदे च अपनी जमा पूंजी पाते पे पैसे दौलत पाते पे लेकिन थले उहदे सुराख होया तो उत्ते जो पा रहे हो पैसे वो थल्लों निकली जा रहे हैं, इंजी फिर अपनी नेकियां यहोजी थैली च ना पाओ जिसे थले सुराख होन, उहदा कोई फायदा नहीं। लो जी अल्ताफ हुसैन आजिज जी तुसी बड़ी सोहनी सानू सांझ पाइए और बाबा जी इशफाक दा जिहड़ा तुसी फरमान भेजिया बड़ा ही सोहना है, बड़ी सोहनी गल उहनां दी मैनूं भी चंगी लगी है और जाहिर है जिहड़े साढ़े सुनण वाले उहनां दे पल्ले कुछ चंगी गल ही आई होगी। शफीक खान ने कहा जी ये जबरदस्त प्रोग्राम है, उन्होंने सानू वे आया फेसबुक से आया तो जबरदस्त। अच्छा जनाब शुक्रिया शफीक खान जी, थोड़ा भी अल्ताफ हुसैन आजिज साहब
ਤੁਹਾਡਾ ਵੀ ਸਾਂਝ ਪਾਉਣ ਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਵਟਸਐਪ 'ਤੇ ਸਾਨੂੰ ਸ਼ਹਿਬਾਜ਼ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਅਤੇ ਟੋਪਿਕ ਵੀ ਚੰਗਾ, ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਸ਼ਹਿਬਾਜ਼ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡਾ। ਅਤੇ ਨਾਦੀਆ ਕੌਸਰ, ਨਾਦੀਆ ਕੌਸਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਾਕ ਚੌਧਰੀਆਂ ਤੋਂ ਅਟਕ ਤੋਂ, ਹਾਂਜੀ ਅਸਲਾਮ ਵਾਲੇਕੁਮ। ਵਾਲੇਕੁਮ ਸਲਾਮ, ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ। ਅੱਛਾ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਬੜੇ ਚੰਗੇ ਹੋ ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਪਸੰਦ ਆਇਆ, ਇਸ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਨੂੰ ਪਸੰਦ ਕਰਨ ਦਾ ਅਤੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਪਾਉਣ ਦਾ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਨਾਦੀਆ ਕੌਸਰ ਜੀ ਔਰ ਸ਼ਹਿਬਾਜ਼ ਜੀ। ਸੱਜਾਦ ਨੇ ਸਰਗੋਦਾ ਤੋਂ, ਹਾਂਜੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਪਸੰਦ ਕਰਨ ਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਸੱਜਾਦ ਜੀ। ਅਤੇ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਫਰਮਾਇਸ਼ ਭੇਜੀਏ ਉਹ ਜਨਾਬ ਤਾਬਿਸ਼ ਨਕਵੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਉਹ, ਹਾਂ ਤਾਬਿਸ਼ ਸਾਹਿਬ ਇਹ ਸੁਣਾ ਦਿਓ ਨਾ ਦਾਰਾ ਜੀ, ਤੈਨੂੰ ਸਜਦੇ ਕਰਨ ਨੂੰ ਦਿਲ ਕਰਦਾ, ਇਹ ਫਰਮਾਇਸ਼ ਸੱਜਾਦ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਰਗੋਦੇ ਤੋਂ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਸੁਣੋ, ਅਸੀਂ ਵੀ ਸੁਣਦੇ ਹਾਂ, ਲਓ ਸੱਜਾਦ ਜੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਸੁਣ ਲਓ, ਤੈਨੂੰ ਸਜਦੇ ਕਰਨ ਨੂੰ ਦਿਲ ਕਰਦਾ। ਵੈਲਕਮ ਬੈਕ, ਤੁਸੀਂ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਖੁਸ਼ਬੂ ਆਪਣੇ ਦੋਸਤ ਆਪਣੇ ਹੋਸਟ ਰਾਸ਼ਿਦ ਹਿਜਾਜ਼ੀ ਦੇ ਨਾਲ, ਹਰ ਬੁੱਧ ਨੂੰ 2 ਤੋਂ ਲੈ ਕੇ 4 ਵਜੇ ਤੱਕ FM 99.4 ਪੰਜਾਬ ਰੰਗ, ਰੰਗ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ। ਅਤੇ ਇਹ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਪੇਸ਼ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹਰ ਬੁੱਧ ਨੂੰ 2 ਤੋਂ ਲੈ ਕੇ 4 ਵਜੇ ਤੱਕ। ਅਤੇ ਤੁਹਾਡਾ ਸਾਡਾ ਸਾਂਝ ਰਹੇਗੀ, ਜ਼ਾਹਿਰ ਹੈ ਹੁਣ ਟਾਈਮ 'ਤੇ ਮੇਰਾ ਅਖੀਰ ਵਾਲੀ ਜਾ ਰਿਹਾ, 4 ਵਜੇ ਤੱਕ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹਾਂ। ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਸਾਂਝ ਪਾ ਸਕਦੇ ਹੋ ਅੱਜ ਦੇ ਇਸ ਟੋਪਿਕ 'ਤੇ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ 'ਚ ਸ਼ਰੀਕ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ, ਠੀਕ ਹੈ। ਔਰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਅਸੀਂ ਚੁੱਕੇ ਤੁਹਾਡੀ ਪਸੰਦ ਦੇ ਗੀਤ ਗਾਣੇ ਨਗਮੇ ਇਹ ਵੀ ਤੁਹਾਡੀ ਖਿਦਮਤ 'ਚ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਅਤੇ ਸਾਡੀ ਖਾਹਿਸ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਪਸੰਦ ਹੀ ਇਸ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਖੁਸ਼ਬੂ 'ਚ ਸ਼ਾਮਿਲ ਕੀਤੀ ਜਾਏ। ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਗਾਣਾ ਸੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਉਹ ਸਾਨੂੰ ਤੁਸੀਂ ਵਟਸਐਪ 'ਤੇ ਕਰਨਾ ਚਾਹੋ ਤਾਂ ਵਟਸਐਪ ਨੰਬਰ ਹੈ 051-9291-521, 051-9291-521। ਅਤੇ ਕਾਲ ਡਾਇਰੈਕਟ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਨੰਬਰ ਹੈ 051-9291-520, 051-9291-520। ਅਤੇ ਗੱਲਬਾਤ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਦੁੱਖ ਸੁੱਖ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣਾ। ਦੇਖੋ ਗੱਲ ਇੰਜੇ ਕਿ ਬਸ ਹੁਣ ਜਦੋਂ ਰੋਜ਼ੇ ਮੁੱਕਣੇ ਨੇ ਅਤੇ ਬਸ ਨਾਲ ਈਦ ਹੋਣੀ ਹੈ, ਈਦ ਅਤੇ ਰੋਜ਼ੇ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨਾਲ ਜੁੜੇ ਹੋਏ ਨੇ। ਜ਼ਰਾ ਸੋਚਿਆ ਜੇ, ਨਹੀਂ ਸੋਚਿਆ ਤਾਂ ਸੋਚ ਲਓ ਕੀ ਭਲਾ, ਕਿ ਇਹ ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਈਦ ਆਉਣੀ ਹੈ ਰੋਜ਼ਿਆਂ ਤੋਂ ਬਾਅਦ, ਖੁਸ਼ੀ ਦਾ ਦਿਨ ਹੁੰਦਾ ਨਾ ਅਤੇ ਖੁਸ਼ੀ ਸ਼ਰੀਕ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਨਾ। ਅਤੇ ਫਿਰ ਉਹ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਈਦ ਮਨਾ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਖੁਸ਼ੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨੇੜੇ ਨੇੜੇ ਨਹੀਂ, ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਕਿ ਇੰਨੀ ਤੰਗਦਸਤੀ, ਇੰਨੀ ਗੁਰਬਤ ਔਰ ਇੰਨੀ ਬਦਹਾਲੀ ਕਿ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਲੋਕ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਵਾਸਤੇ ਈਦ 'ਤੇ ਨਵੇਂ ਕੱਪੜੇ ਨਹੀਂ ਬਣਾ ਸਕਣਗੇ। ਕੱਪੜੇ ਤਾਂ ਦੂਰ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਕੋਈ ਚੰਗੀ ਡਿਸ਼ ਵੀ ਨਹੀਂ ਬਣਾ ਸਕਣਗੇ, ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਦੀ ਈਦ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਏਗੀ। ਇਸ 'ਤੇ ਸੋਚਣਾ ਤਾਂ ਚਾਹੀਦਾ ਨਾ, ਸੋਚੋ ਹਜ਼ਰ। ਚਲੋ ਨਾ ਸਹੀ, ਜ਼ਾਹਿਰ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਦੁੱਖ ਦਰਦ ਸ਼ਰੀਕ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੇ, ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਖੁਸ਼ੀਆਂ ਨਹੀਂ ਦੇ ਸਕਦੇ, ਕੋਈ ਇੱਕ ਘਰ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਜਿਸ ਘਰ 'ਚ ਈਦ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਆ ਜਾਵੇ ਉਹ ਘਰ ਹੀ ਮੁੰਤਖਬ ਕਰ ਲਓ। ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਹੋਣਗੇ ਤੁਹਾਡੇ, ਕੋਈ ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਕੋਈ ਲੰਬੇ ਤਰੱਦ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ। ਜ਼ਰਾ ਆਪਣੇ ਦਿਲ ਨੂੰ ਪੱਕਾ ਕਰਨ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਹੌਸਲਾ ਕਰਨ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਦਿਲ ਵੱਡਾ ਕਰਨ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਅੱਲਾ ਨੇ ਜੋ ਕੁਛ ਤੁਹਾਨੂੰ ਅਤਾ ਕੀਤਾ, ਅੱਲਾ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਰਿਜ਼ਕ ਵਾਫਰ ਦਿੱਤਾ, ਪੈਸੇ ਵਾਫਰ ਦਿੱਤੇ ਨੇ, ਵਸਾਇਲ ਚੰਗੇ ਭਲੇ ਦਿੱਤੇ ਨੇ, ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਉਸ ਤੋਂ ਅੱਲਾ ਦੇ ਦਿੱਤੇ ਹੋਏ ਉਸ ਵਸਾਇਲ ਕੋਲੋਂ, ਉਸ ਪੈਸੇ ਕੋਲੋਂ, ਉਸ ਦੌਲਤ ਕੋਲੋਂ ਕਿਸੇ ਗਰੀਬ ਘਰ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਤੁਹਾਡੇ ਅਗਰ ਜ਼ਿੰਮੇ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿ ਫਿਰ ਉਹਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਅਜਰ ਕਿੰਨਾ ਮਿਲੇਗਾ। ਇਹ ਵੀ ਸੋਚ ਲਓ, ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਕਿ ਇਹ ਜ਼ਾਇਆ ਜਾਣੀ ਹੈ, ਇਹਦੇ ਬਦਲੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅਜਰ ਮਿਲਣਾ ਇਹ, ਲੇਕਿਨ ਇਹ ਸੌਦਾ ਤੁਹਾਡੀ ਅੱਲਾ ਵੀ ਨਾ ਕਰ ਰਹੇ ਹੋ, ਬੰਦੇ ਨਾਲ ਕਰਦੇ ਹੋ ਕੋਈ ਲੈਣ ਦੇਣ, ਕਰਦੇ ਹੀ ਹੋ ਨਾ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਦਿੰਦੇ ਹੋ ਕਰਦੇ, ਅਤੇ ਅੱਲਾ ਨਾਲ ਨਹੀਂ ਸੌਦੇਬਾਜ਼ੀ ਕਰ ਸਕਦੇ, ਅੱਲਾ ਨਾਲ ਤਜਾਰਤ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਕਿ ਅੱਲਾ ਦੇ ਨਾਂ ਨਾਲ ਅੱਲਾ ਨੂੰ ਰਾਜ਼ੀ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਅੱਲਾ ਦੇ ਕਿਸੇ ਇੱਕ ਬੰਦੇ ਨੂੰ ਖੁਸ਼ ਕਰ ਦਿਓ, ਸਿਲੈਕਟ ਕਰ ਲਓ। ਔਰ ਜਦੋਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਗੱਲ ਦੱਸਾਂ, ਅੱਜ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਾਫੀ ਸਾਲਾਂ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਕਾਫੀ ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਨੇ,
हूँ तो खैर मेरी माशाल्लाह बेटियां अल्लाह ने तीन अता फरमाइया ने, दो शादी हो चुकी है अपने अपने घर ने, एक छोटी है। तो अब छोटी छोटी होंगी सी ना, तो इन्हों की जहर है खरीदारी वास्ते बच्चों की, हर घर हर माँ प्यो करते हैं जिन्हें जोगे होंगे ने। तो उन्होंने बच्चों की ईदी शॉपिंग वास्ते गया मैं, तो मेरी बेगम नाल सी। वैसे दुआ करो मेरी बेगम की सेहत वास्ते, वह भी बेचारी बीमार है, और वैसे दुआ करो चुके जो जिक्र आ जाता। मैं कोई शर्माने वाला बंदा नहीं, बाज लोग नहीं, लेकिन जाहिर है कि मैं कह दिना दोस्तों को दुआ वास्ते, तो तुम भी सारे मेरे दोस्त हो, तो दुआ करो कि अल्लाह ताला मेरी आदिया सेहत अता फरमान। तो उस वक्त बिल्कुल वो जवानी की गल है, बच्चे छोटे छोटे सन, तो ईद की शॉपिंग वास्ते गए, तो अल्लाह मियां ने मैंने तीन बेटियां अता कीतियां ने, तो कभी मलाल नहीं होया, अल्लाह का शुक्र है। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान याद है, बेटियां अल्लाह की रहमत होंदिया ने, तो अल्लाह की रहमत समझ के ही उन्होंने परवरिश की उन्होंने ना, और एक एक दिन वास्ते एक लम्हे वास्ते मलाल नहीं आया कि मैं समझे यही बेटे ने। पर अल्लाह का शुक्र है। तो गल दूजे पास चली गई, तो गल ऐसी सी उन्होंने ईद की शॉपिंग कर रहे सी, मेरी बेगम कह लगी कि एक बच्ची मैं देखी है साढ़े करीब ही उत्थे काम करने वाली है, तो उसकी बेटी है मेरी फलानी बेटी की उम्र की, तो मैं एक एक जोड़ा वो वस्त्र ले लवा। सच्ची गल है, मैंने सुन के तो इन्नी खुशी हुई, मैं क्या मेरी बहुत अच्छी सोच है, लेकिन पहलों कभी मेरा ध्यान ही नहीं गया इधर। मैं क्या जरूर बेगम साहबा जरूर, एक की बजाय तुम होर भी एक अद्धी बच्चे, तीन बच्चिया ने, तुम तीन बच्चिया तीनों की हम उम्र देखो, तो उन्होंने वास्ते करो खरीदारी। और इन्नी खुशी हुई, और उस तरह का जिस तरह मैं अपनी बेटियों वास्ते मेरी बेगम ने चॉइस किया कपड़े, द सेम टू सेम उस तरह के सूट, जिस तरह बच्चों दूड़ियाँ होंदिया उस तरह दूड़ियाँ, जिस तरह के रिबन होंगे ने उस तरह का रिबन, जिस तरह की जुत्ती होंगी उस तरह की जुत्ती खरीदी। और फिर एक बेटी तो उसकी नज़र है सी, बाकी दो बेटियां की हम उम्र फिर देखी इर्द गिर्द मिल जाती, एक नहीं फिर कई मिल जाएं, फिर चॉइस करना पैदा किनों दईए किन्ना दईए, जरा तलाश करने की गल है। वो फिर इन्नी खुशी हुई, फिर असी ना सच्ची गल है उदों का मामूल बना लिया, उन्होंने मामूल बना लिया कि तीन बेटियां मेरिया, तीन होर भी बेटिया मेरिया ने जिन्हें ईद की खुशी च मैं मेरे जिम्मे बनती गल। ये फिर मैं कई दोस्तों नाल अहबाब नाल गल की, कम अज़ कम एक एक बेटी की, अगर किसी बेटी नहीं तो चलो एक बेटा, जो गरीब गरीब हो जो खुद खुशी ना मना सकते हो उन्होंने खुशी ईद की मनाओ। और मैं यकीन जानू जिदे ना गल की, अगर मैं दसा बंदे ना गल की ना, तो दस तो नहीं कह सकते, अठा बंदे ने लाजमी उल्ते अमल किया, और फिर बकायदा दस मैं ही फॉलोअप करता सा। मैं बराह रास्त गल करने वास्ते हर साल भी दस बंद लिस्ट बना लैंना कि इन्होंने दसा बंद मैं कहना, और फॉलो किने उन्हें फॉलो करके भी पता करना कि ने बाजाते 100%, लेकिन अठ तो तादाद कभी नहीं घटी, नौ भी हुई है दस भी हुई है, उन्होंने अमल किया और कंटिन्यू कर रहे हैं, और जाहिर है फिर तादाद तो माशाल्लाह बहुत पहुँच चुकी है। वो भी फिर अगों वह भी अगों दसते हैं, कहते दीए से दिया जलता है, चिराग ने चिराग जलता है, रोशनी फैलती है, ये भी रोशनी है, खैर की रोशनी है। गल छोटी जी सी, लेकिन सच्ची गल है खुशी बहुत वड्डी, गल छोटी जी कोई एड्डी वड्डी गल नहीं, खाँदा पींदा बंदा बच्चे वास्ते बनांदा एक जोड़ा, एक ईद की तैयारी किसी एक उस बच्चे की जिहड़े वालदैन वो ईद की तैयारी ना कर सकन। लो इंज वादा करो ना, जरा कर लो वादा, कोई गल नहीं, अल्लाह देन वाला, नीयत कर लो किसी एक बच्चे की ईद की खुशी असी पूरी करनी है जिदे वालदैन पूरी नहीं कर सकते किसी गुरबत की वजह तो या अपनी तंगदस्ती की वजह तो। यह मेरे नाल वादा करो, अल्लाह यकीन जानो फिर अल्लाह घाटा नहीं करता, अल्लाह बहुत वध के देंदा, बहुत वध के देंदा, मेरा तो तजर्बा है। तो अल्लाह तला तुहानू तौफीक दे, मैनू तौफीक दे सब नू सुनन वालियां नू कि इस किस्म की छोटी छोटी जी खुशियां ना उन्हां बच्चों की मासूम बच्चों की जरूर पूरी करो, जिहड़ी ईद की खुशी पूरा करन दी उन्हां दे वालदैन दी इस्तेआदत नहीं गी। यह मेरा अज का पैगाम समझो, और पैगाम नू अगे पहुँचाओ, पैगाम नू अगे पहुँचाओ कि इस ईद ते आओ, बस तुम तैयारी शुरू कर दिओ ना, हूँ तो जाहिर है कि अद्धे रोजे मुगे ने, अगों फिर ईद की तैयारियां ने, तो उस ईद की तैयारी किसी उस मासूम बच्चे की खुशी जरूर पूरी करो जिन्हों के वालदैन पूरी नहीं कर सकते। पर गल मेरी जी इन बुझल ना समझना, इनू जरा दिल की अख ना खोल के देखो ना, तो ये साढ़े दिल च भी असूदगी मिलेगी। अच्छा लो जी हम फिर अगे चलते हैं, साढ़े आए ने राशिद साहब ने, इन्हों का भी मैसेज आया नहीं, इन्हों की कॉल आई सी, इन्होंने कहा जी कि मेरा तल्लक कश्मीर नाल है, तो ढोक सैदा च इतने रेंदे ने, इन्हें प्रोग्राम सुने प्रोग्राम पसंद किया, साढ़े ना सांझ पाई है। राशिद जी थोड़ा बड़ा बड़ा शुक्रिया, हम गल्लां बातें भी हो रही नाल नाल चाहवांगे कोई थोड़ा तुहानू कोई गाना भी सुना दिए, सोना जिहा सुना दिए। इबरारुल हक ने एक बड़ा सोना
ਗਾਣਾ ਗਾਇਆ ਹੋਇਆ ਔਰ ਇਹ ਸਾਡੇ ਇਮਰਾਨ ਬੇਗ ਦੀ ਪਸੰਦ ਹੈ ਅਤੇ ਇਮਰਾਨ ਬੇਗ ਜੀ ਤੁਹਾਡੀ ਪਸੰਦ ਦਾ ਗਾਣਾ ਅਸੀਂ ਲਾ ਰਹੇ ਹਾਂ ਜਿਹੜਾ ਇਬਰਾਹਿਮ ਲੋਕ ਨੇ ਗਾਇਆ ਕਿ ਸਾਨੂੰ ਤੇਰਿਆਂ ਵਿਛੋੜਿਆਂ ਮਾਰ ਸੁੱਟਿਆ ਅਤੇ ਬਸ ਫਿਰ ਇਹ ਆਖਰੀ ਗਾਣਾ ਤੁਸੀਂ ਸੁਣੋਗੇ ਅਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਫਿਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਮੈਂ ਇਜਾਜ਼ਤ ਵੀ ਲੈਣਾ ਕਿਉਂਕਿ ਟਾਈਮ ਹੀ ਮੁੱਕ ਗਿਆ ਗੱਲਾਂ ਤਾਂ ਬੜੀਆਂ ਸੋਹਣੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਐ ਖੁਸ਼ਬੂ ਦੇ ਬਸ ਇੰਝ ਹੀ ਇੰਝ ਹੋ ਕੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਦੋ ਘੰਟੇ ਚੁਟਕੀ ਮਾਰਦੇ ਗੁਜ਼ਰੇ ਕਿਉਂਕਿ ਤੁਹਾਡੀ ਮੁਹੱਬਤ ਤੁਹਾਡਾ ਪਿਆਰ ਇਸ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਨੂੰ ਵੈਲਿਊਬਲ ਬਣਾਉਂਦਾ ਤੁਸੀਂ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਹੋ ਸਾਂਝ ਪਾਉਂਦੇ ਹੋ ਅਤੇ ਟਾਈਮ ਚੁੱਕੇ ਖਤਮ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਦਿਓ ਇਜਾਜ਼ਤ ਮੈਨੂੰ ਵੀ ਮੇਰੀ ਟੀਮ ਨੂੰ ਵੀ ਹਾਂਜੀ ਸਤਾਬਿਸ਼ ਨਕਵੀ ਇਮਰਾਨ ਬੇਗ ਅਤੇ ਰਾਸ਼ਿਦ ਇਜਾਜ਼ੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੋਂ ਇਜਾਜ਼ਤ ਮੰਗਦੇ ਨੇ ਅਗਲੇ ਬੁੱਧ ਨੂੰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ 2 ਵਜੇ ਫਿਰ ਤੁਹਾਡੀ ਖਿਦਮਤ 'ਚ ਹਾਜ਼ਰ ਅਤੇ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਬਰਾਉਲਾ ਦਾ ਗਾਣਾ ਸੁਣੋ ਸਾਨੂੰ ਤੇਰਿਆਂ ਵਿਛੋੜਿਆਂ ਮਾਰ ਸੁੱਟਿਆ।